आगी भई सरकारी मैडम, टांग के झोला। सुणै के? हाँ। ए, बहू का बेरा के कड़ै जा अर कड़ै ना जा। ये छोरा इसा बाहर घाल्या मन्नै। बहू का पैर घरां नहीं टिक रह्या। तो बहू नै तो तू पूछ, बहू नै मैं पूछता सुथरा लगूंगा के, छोरे नै तो मैं पूछ ल्यूं। ठीक है। ना तो मन्नै या बता के जावै, ना मन्नै या आके बतावै। बता देगी, सारे काम होंगे। छोरा आए पाछै बता देगी, तू बहू नै पूछ जाके। बूझूं, दिखां ले, बता देगी तो। नीता। हाँ माँ। कड़ै गई थी बेटा तू? ब्यूटी पार्लर में गई थी माँ। तो ब्यूटी पार्लर में गई बेटा, तू बता के तो चल जा कम तै कम नै, हैं? आए माँ, तो के सारी बात बताणी जरूरी हो सै के? बेटा, घरां बता के चल जा, मन्नै सोच कोनी, आजकल वक्त का तन्नै बेरा है। ब्यूटी पार्लर में तेरा जाण का टेम, तू जा, खूब जा, राजी होके जा बेटी, हम भी गई थी म्हारे टेम पे, लेकिन तन्नै बताण का फर्ज है बेटा, घर तै बाहर जाते ही, मन्नै सोच कितनी कोनी, बता तू। छोरा तो मन्नै ड्यूटी पर घाल दिया, इब तेरी जिम्मेवारी मेरे पे होगी। मैं तन्नै, तू ना बताओगी तो मैं क्या करूंगी बेटी? तो माँ, जिब तो मैं बता के जाऊँ, मैं गलत जांदी हूँ? गलत कोनी बताऊँ। मेरे बारे में कभी न्यू सोचो ही ना या बात। या कोनी सोचूं बेटा, फिर वक्त बहुत काली है मेरे बेटा, मैं न्यू कहूँ तन्नै। तू मन्नै बता के चल जा तो मेरै शांति हो जाए, मेरी बहू उड़ै जा री सै। ठीक सै माँ, बता के चली जाऊंगी। बता के जाइए बेटा, देख फिर मन्नै सोच ना हो, हैं? ठीक है? ठीक है। हाँ, होई के बात तो? होई बहुत बात। के बोली? न्यू बोली, माँ, मेरी चिंता ना करो। बोले, मैं कड़ै कोनी जाऊँ, जाऊँगी तो बता के जाऊँगी। बोले, मेरी खातिर चिंता ना करो। अच्छा, न्यू बोली के? हाँ जी। तो ठीक सै फिर। और तो कोई बोली नहीं, बोली कि माँ, चिंता ना किया करो। बोले, मेरी गलती है, मैं बता के नहीं चली। लड़ी झगड़ी थोड़ी होगी। हाँ, हाँ, प्यार तै बोले थी। फिर ठीक सै, तो कोई बात होगी, ना, जमा प्यार तै बोले थी, कोई लड़ाई वाली बात। गई क्यों थी वा? पार्लर में गई, बताओ। अच्छा, आजकल तो कोई जा रहे हैं। टाबरां के में जाने का, और जाओ, चाहे कोई दिक्कत कोई। तैं भी तो गई थी कदे। तो माँ, मैं कह दी बहू नै, तम ना पता होनी बात। ठीक सै फिर तो। ठीक है, मैं कह दिया बात। सही बात है फिर तो, आप बता देगी वहाँ। चलो, ठीक है? ठीक है जी। ठीक है, ठीक है। चलो। हाँ, कड़ै चाली तू है? के माँ? कड़ै चाली? जाऊँ ब्यूटी पार्लर में, और कित जाऊँ थी माँ? अरे तू न्यू कहती, मैं बता के जाऊंगी। बतानी याद ना रही माँ। ना, या बात तो कोनी बनेगी भाई, देख तू बता के, इतना न्यू कही मैं बता के जाऊंगी, री तू बता के कोनी चाल पड़ी। ये माँ, ध्यान में कोनी रही। पार्लर में तू जा है और बता के तू जाए कोनी बेटा। तो रोज रोज बतानी कोनी माँ ये। ठीक सै ना, पार्लर में तो जाऊँ, तो किते कोनी जांदी। तो फिर पार्लर में जा तो घर की फिर के तेरी रोज जाया करे, महीने 20 दिन में कोई ब्याह शादी में जद जाया करे बेटा, के रोज जाया करे? तो रोज तेरे साइन चाहिए के? वार ना करे मन्नै, और टोक्या ना कर मन्नै, चाल दे तो पीछे तै। साले होगे भाई, बहू तेरे पर तो किमे बोले। बहुत चाली होई भाई इस बहू नै तो, काल के सुनी बतलाई मेरे तै, और आज न्यू कह बोले मैं तो रोज जाऊंगी कह। बड़ा पां लिकड़िया भाई, बाछड़िए की तरह आया तो। इब के करां? टिंगर बेरा ना कद आवेगा, कद संभालेगा मन्नै, कद बछेरी डाटेगा। ले भी बात करांगे उन तै, दिखां क्योंकि पार पड़े सै। सुणै के? सुणै है? हाँ। वा बहू तो आज फेर गई है पार्लर में। आज फेर गई है? हाँ, और को बता के गई ना, काल देख के सुनी बोल रही थी। हाँ। और आज तो मेरे में बुड़के घाल रही थी, बोली जदी। भाई, के बताओ फिर, फिर छोरा नै इतला करांगे। इब तामी देखो, छोरा जाणै, मैं तो हूँ तो जदी मैं आज मेरे तो। वो ही करेगा, किमे करेगा, ये मेरा तो कहने का हिसाब कोनी बनता। इब कहण का फर्ज तो कोनी बणै, इब टिंगर कोनी तो आड़ै, फिर ये बहू नै सोचना तो चाहिए कि थोड़ा घणा। सही बात है, वा तू ही कह उसनै। और छोरा है, बस छोरा मैं कह दूंगा। और गांव के सै, वो सै न्यू कहे हैं, बोले भाई, न्यू सै बेइज्जती कोनी की इसमें? बेइज्जती तो सै, फिर वो न्यू कहे, माँ, मैं किमे उल्टा काम कोनी करूँ, मैं पार्लर में जाऊँ सूं, तो इब रोज का के पार्लर अच्छा लागे है? हाँ, अच्छा। महीने 20 दिन में ब्याह शादी होया करें ये। चलो कोई ना, वो छोरा आ जाए, छोरा कह देंगे फिर। ठीक है, इतना आपने चुप भली सै। देख ले स्याणा, मैं तो कह दी, मैं तो खाना ना आई। छोरा आ जाए, छोरा समझा दूंगा मैं। हाँ। ठीक है? हाँ। और घणी वा ना करे, मन्नै छोड़ दे, तू जा, अपना काम कर। ठीक सै ले, समझा ल्यांगे, समझेगी तो। कितना भाई? बहू ने तो हाथ ला लिया जमा ए। कोई समझ में कोनी आवे बात। कड़ै गई थी? मैं बता के तो गई थी तन्ने, पार्लर में गई थी। तू पार्लर में तो गई थी, ठीक सै, पार्लर में तू जा। तो आज इतनी बार क्यूकर लगाई पार्लर में? मेरी सहेली की छोरी का बर्थडे था। तेरी सहेली का छोरी का बर्थडे था? हाँ। फिर घरां में तेरी इज्जत इज्जत कोनी के, म्हारी कोनी, तेरी कोनी, किमे काम कोनी? न्यू बता तू। ये थारले मॉडल गए माँ। फिर म्हारले तो चले गए। बुढ़ापा कोनी, नया नया फैशन चल रहा सै। अच्छा, म्हारे में तो नया दिन आया ही कोनी माँ शायद। तेरे में आए सैं सारे जो आए हैं भाई। अरे जमाना आ गया अर म्हारला जमाना गया, मन्ने यार बड़े मांजण की कर लेगी आपका आप। बणी है थानेदारणी। अरे भांडे मांजदी जा, सोगी पार्लर में तै आके। हम भी पार्लर में जावांगे फिर। अरे बाबा, तू कित चली? तेरा मैं चली पार्लर में। तेरा पांतला के आ गया? मेरा पांतला के आया था, न्यू बताओ था नहीं। बैठ तू, बैठ, मैं समझाऊं तन्ने। के करवाओगा बिठा के मन्ने? अरे तू न्यू देख, इनके तो गिन सै। अच्छा। बावली तो अपने में तो गई थी दिने। हाँ। ठीक है? हाँ। और मान जा, जब ना माने तो भाई तू तो जा पार्लर में, फिर मैं क्या करूँ, मैं चल दूंगा पार्लर में। तो तू न्यू बता यार, रोज की रोज जा भी बीती तो जा तो माणस बर्दाश्त कर लिया करे, रोज की रोज बर्दाश्त कोनी होंदी। अरे छोरा बुला रख्या मैं, छोरा आ जाए, वो आप संभाल लेगा आप ने। ठीक है? अच्छा। हाँ। फिर? और तू रहन दे, मेरी मान ले, जब ना माने, हाँ, तो भाई चल, मैं भी पार्लर में चल रहा हूँ। ठीक सै? मान जा थोड़ी बहुत। मानना तो मैं तो मान नहीं रही हूँ, मैं तो मान जाऊंगी, ले यो धर दिया झोला। बस ठीक सै, मैं तो टाल कर दी जाऊंगी, पर उसने डांट। उसने डांट दिया, छोरा आ जाए। मैं तो तेरी मान लूंगी। बस ठीक सै। आई समझ में? ठीक, मान लेगी। सुणै सै के? हाँ। अरे भाई, किमे वो बना ले, चरचरा मीठा। के बात है? के बात, तो छोरा आने वाला हो रहा है। कच्ची आया है? बस ये बात हम ना मैं है। फोन फान आया था के? फोन फान करया था मन्ने। हैं। और वही बात आने वाला, बस कोई 5-7 मिनट में तो चरचरा चरचरा बना लेगी। चरचरा के बनाना है कि मीठा बनाना सै, के बनाना? बनाने, सब्जी रोटी भी तो बनाओगी, हलवा बना दे किमे, मेरे दांत दांत कोनी, मैं खा लूंगा। हाँ, हाँ, तेरी जीभ लपक के मारे कसम ते। छोरा का तो रहना सै। और के? ना, छोरा का। बना ले साइड देखी। छोरा के आपका सै, बुलाया सै। आज तो ढंग सर के टुकड़े खुआ दे उसने, के बेरा किरा खाया, काम छुटवाया छोरा का, और थारा कलेश कटण खातर बुलाया सै मन्ने। थारा भी कलेश कट जाएगा, मेरा भी कट जाएगा। ओ राम राम। राम राम। आ गए बेटा? हाँ। वो काम धंधा ठीक चल रहा है? ठीक। अच्छा भाई। किन्ने गई माँ? भाई, वो गई थी। ठीक ठाक सो, तबीयत पाणी ठीक सै तेरी? वो जमा ठीक सै भाई। माँ गई है, कितने बाहर जा रही है? ना, ये तो रही थी। अच्छा। ये गई होगी, पड़ोसियां गई होगी, आ जाएगी ले। और ठीक है ना सारा सौदा? ठीक है, तम थारी सुनाओ। बस जमा मौज हो रही है। कोई काम हो गया था कि न्यू किस तरह फोन करया? अरे भाई, काम तो क्या हो गया था, वह बात है छोटी सी, भाई, बहू सै ने। बहू भाई, ब्यूटी पार्लर को देखो, पोछा पाछा करवा रहे मुँह का। वह करवान चली जाए तो भी ना, 20 दिन में चली जाए तो ठीक हो जाए। वो तीसरे दिन है, दूसरे दिन है, न्यू जा है। तेरी माँ की उसकी भाई थोड़ी सी न्यू हो जाए, और कसन कुसन मान देगी। तो भाई, जांदी टोक दे तो बहू भाई थोड़ी सी आकड़ की बोल की, मखा भाई थारा खातर मैं छोरा ने बुला लियूं, छोरा ही समझावा बहू ने। न्यू बुलाया था भाई मैं तो। अच्छा। हाँ। और तो कोई खास बात नहीं थी? और किमे बात तो या तो बाबू कोई बात कोनी थी, समझा दे माँ उसने। तो भाई तेरी माँ की मानी कोनी है। माँ की कोनी मानी? मानी कोनी उसने। अच्छा। अब मेरा आगे तो देख बोली कोनी भाई, वो मैं इतना खोट भी कोनी बताऊँ बहू का, ठीक है? हाँ। उस छोटी बात खातर बाबू, काम मेरा तो तड़का घणा जरूरी काम था। पर कोई बात कोनी भाई, एक दिन घर में रह जा, कि वही बात है, थोड़ा बहुत चौपड़ चापड़ ले जी जांदा, ठीक है? ठीक, समझा दूंगा, माँ ना आ जाए तो। ठीक है बाबू, आज हम आए। हाँ, ठीक है भाई। किधर जा रही है तू? पड़ोसियां के। यो। पड़ोसियां के? अरे, बैग कहाँ गयो? बैग तो छोरा आया ने। कच्ची आया था? बस ये तै बाहर गई थी, छोरा आया था। अच्छा, तो राजी खुशी काम पूछ गया? हाँ, राजी खुशी पूछ गया वो तो। आ गया भाई? भाई। हाँ। राम राम। स्वागत है भाई। ठीक सो? ठीक सां भाई। ठीक रहण देंगे तो। के बात होगी? न्यू कुकर गरम हो रहे दोनों, आज बापू भी गरम है, आज तू भी गरम है। तो भाई गरम के करां बे, तू न्यू बता, थोड़ा घणा म्हारा कहणा माने, म्हारे तो टाबरां बराबर है यार, थोड़ा घणा कहणा माने तो म्हारी शांति हो जावे ना। तू बाहर चल्या गया, तो म्हारे तो या ही सवाल है। मेरा तो काम रह गया बाहर, मैं नहीं जाऊंगा तो के तो ये फिर मैं तन्ने ना बता तो मुश्किल ही, तन्ने बुला लिया बेटा, तो समझा लिए, तेरी ने म्हारा तो कहणा मानती कोनी। कोई बात कोनी, तमने समझा ली, कोनी मानी? ना, कोनी मानी बेटा। मान जी, माननी तो थारे ते ही थी। माननी थी तो बात तो टाबर बुद्धि होगी, ले कोनी माननी होगी भाई, मन्ने तू समझा दिए तो हम आराम से, ठीक सै? ठीक सै। और रोला रबदा देख बेटा करिए ना घणा। ना, ना, ना। ठीक सै ना, प्यार तै समझा दिए। इस छोटी सी बात खातर मेरे तै बुलाने की जरूरत थी माँ, एक बात बताओ। जरूरी सी थी मन्ने, जदे तो तन्ने बुलाया था। चलो, कोई बात नहीं। ठीक सै, बुलाना जरूरी था। मैं कह जाऊंगा, ठीक है। समझा लिए, आराम कर ले, ठीक सै। कि पानी पात पियो, चाय पानी क्यों पियो? पानी पी लिया माँ। आए, और रोटी खाती हूँ। आराम कर ले, पोऊं बनाई रोटी। ठीक सै, आराम कर ले। हाँ भागवान, के करे तू? कपड़े धोए दिन की तह मारूं, और के करूं, ठीक। अच्छा। कपड़े धो लिए, पहर लिए, नहा ली, ब्यूटी पार्लर में जाए, यो काम रह गया के घर का, और कोई काम कोनी, माँ बाप के प्रति कोई फर्ज कोनी। कौन कहे कोनी? नहीं तो मैं आया हूँ काम छोड़ के, क्यों आ गया? उनकी कोई बात तने माननी कोनी होगी, या कोई तने गलत बर्ताव करा होगा उनके साथ? मन्ने तो इसा कोई गलत बर्ताव कोनी करे। अच्छा, एक बात बता, रोज ब्यूटी पार्लर में जाना कौन सा तुक की बात है? आपां बड़े आदमी कोनी, जमींदार आदमी हाँ, हैं? सारे दिन मेरे में भी आओ, तेरे में भी आओ, हैं, उन में जा लिया आके, ठीक है, लेकिन रोज वाला सिस्टम सुना मैंने। तो रोज स्याणा कद गई नहीं, ये तो बताओ। नहीं, माँ झूठ नहीं बोलेगी, ना बाबू बोलेगा। गई है, उस बात ने आदर ले। हाँ, तो आदर लूंगी, बताओ फिर। हाँ, फिर यो कोई अच्छा काम कोनी। वो ना मैं बोला, मेरा काम छुटवा, मेरा कितना नुकसान होया। ठीक है, मन्ने आण की जरूरत कोनी पड़े रे, अगर तू मान ले तो। अच्छा। मतलब ये कौन सा तुक है? ये मेरे ते ये बताओ, तेरे ते पैसे दे गया तो पूरे हैं के? पूरे तो कोनी। माँ ती दे दिए? ना। पापा ती दे दिए? ना। तो वो पैसे क्यां में खर्च करे तने? वो तो स्याणा मैं पार्लर में खर्च कर दिए। कितने? 20 लगा दिए। 20,000? हाँ। 20,000 तने महीने में पार्लर में कर दिए? तो और के स्याणा? के बढ़ गया तेरे में? खून बढ़ गया है, के बढ़ गया, मन्ने बता। देखो, मन्ने इस बात का न्यू कोनी बेरा खून बढ़िया है, के बढ़िया है। ये 20,000 तने बेरा, 20 काम काट सके थे। ये पैसे तने क्यों दे गया था मैं? माँ बाप में कोई तकलीफ हो, तेरे में कोई तकलीफ हो, बाहर का कोई काम हो, कितना आना जाना हो, मैं तो आऊँ कोनी, उड़े खर्च हो सके थे ना। मन्ने तेरे में किम्मे कोनी बढ़िया देखता 20,000 का। कुछ बुराई मिली उरा आके तेरे प्रति, अच्छाई कोई नहीं मिली मन्ने। ठीक हो स्याणा, या बात तो मैंने सोची ही कोनी। ये सोचनी चाहिए थी। ये भी उम्र बालक बुद्धि वाली कोनी, ब्याह था, बस आदमी सोचण समझण का हो जाए। कोई बात नहीं, फिर मैं माफी मांग लूंगी। माँ बापू का दिल दुखाया मन्ने। दुखाया ना? हाँ। मनाने की जरूरत कोनी पड़े, आज पहले ये काम हो जाए तो। तो कोई बात कोनी, मैं माफी मांग लूंगी, ठीक है? खड़ी हो ले, चल माफी मांग ले। ठीक है। माँ, मेरी गलती होगी। कोई बात नहीं बेटा, टाबरां ते होया करे गलती। तो माँ, मन्ने बेरा कोनी था। कोई बात नहीं। ठीक सै, पीसे थारी बीमारी खातर दे के गया था, मन्ने वो पार्लर में खत्म कर दिया। कोई बात नहीं बेटा, कर दिया तो कोई भी चले, करे दिया तो के जिक्र सुन कर, आगे सुन के तो माफ कर दियो। समझ के रख। कोई ना, कर दिया तो। और माफ भी कर दिया बेटा, हमने के। ये बात तो पहली सोच लिया तो बेटा, ये छोरा तो खुद बुलाना पड़ा रहा ना। और काम थक्या भी नहीं काम का इसका, आया। काम थक्या, आया सै, भूखा बणा। कोई बात नहीं बेटा, ठीक सै, भी सुधर गई तो भी अपना कोई बात कोनी, टेम घणा कोनी गया। हैं? सुबह का भूलोड़ा शाम ने घर ना आ जाए तो उसने भूल्या ना जाणो। ठीक है, ठीक है बेटा। कर दो काम। सारे दर्शकों को राम राम। और हमारा चैनल के एस हरियाणवी है और इसको लाइक, शेयर और सब्सक्राइब करें। और सबसे विनती है कि जो भी हमारा भाई बंधु बाहर कमाने जाता है तो यही सोच के जाता है कि मेरा घर परिवार सुखी रहे, और जैसे इन्होंने नादानी करी ऐसे कोई बच्चे पीछे से ना करें, क्योंकि ये नादानी फिर बाद में तकलीफ देती है हमें। ठीक है, तो सभी दर्शकों को हमारी तरफ से राम राम। राम राम। के एस हरियाणवी, जय हरियाणा, जय भारत।